यार, जब तक पुराना पैसा जब तक तैं नहीं देबे, तब तक मैं कैसे जाहूँ भाई? अरे चल भाई, चल जोत दे यार। ओसना नहीं बने। हाँ? एती आ तो। हाँ जी, का हो गया? हाँ, का हो गया? काई कुछ खाए बर लाए हस का? दे ना, दे ना, दे। एला तो खाली खाए पिए के ह सूझे रहिथे गा। जब ले शादी करके लाए तब ले खाली खाए अउ पिए के सूझथे। मोर बात ला सुनबे। भौजी, काबर लड़ाई झगड़ा होत रहता है? अरे कोनो हो का गा? अरे कोनो हो का जी? अरे हाँ, का हो गे गा? वो ट्रैक्टर आपे मन के का? ट्रैक्टर ह मोरे जी। अरे भाई गे भैया, खेत ला जोताई करवाए बर ले जाना रहिस हे। ये बता मोला, हाँ। ट्रैक्टर आपे मन के कहिथस, अउ कई बार ले जोतवाए हस। हाँ। चला, आके मोर ट्रैक्टर ला देखा देथंव हाँ, तोला। नवा है, नवा है भाई। नवा, वो बात अलग है। हाँ। ट्रैक्टर मोर मेर अउ कई बार जोतवाए हस। हाँ, हाँ। ओकर पैसा ल कब देबे? तोर 95,000 के बिल बने हे, ओला कब देबे? अरे ये दे बस, ये दे गर्मी फसल कटत हे ना, हाँ। तहन वो धान ला बेचहूँ, हाँ। तहन तोर पैसा ल मिला के दे दूँ भाई। हाँ, तो ए जानिस के ना, 1100 रुपया घंटा लगही। कैसे 1100 लगही जी? वाह। 1000 घंटा में जोते रहे सौ। अरे, वो आन साल साले रेट कम रहिस डीजल के, ए साल फेर 2 रुपये बाढ़ गे नहीं यार। तो अतेक लेबे जी, 100-100 रुपये घंटा पीछे लेबे जी। ये 1050 रुपये ले लूँ। ले। ठीक है। चल ना, तो चलबे का? हैं? चल ना, चलबे का? चल दूँ भाई। हाँ, ए, चल ना भाई, मैं दे दूँ ना पुराना पैसा ला। अरे यार, जब तक पुराना पैसा जब तक तैं नहीं देबे, तब तक मैं कैसे जाहूँ भाई? अरे चल भाई, चल जोत दे यार। ओसना नहीं बने। हाँ? जब तक पुराना पैसा नहीं देबे मोर ट्रैक्टर, अरे किस्ती छूटे लगथे, झन खेत खार ला बेच के छूटों मैं किस्ती ला। त नहीं जास जी? काबर जाहूँ जी? ले भाई मत जा। पुराना पैसा देबे ना, हाँ। तभे जाहूँ, अउ तोर खेत ला कोन जोतथे, तेनो मैं देख लेथंव, जा। ले चल ठीक है, नहीं जाते मत जा। जा, जा, जा। आगे जी, ट्रैक्टर उक्टर के जुगाड़ होइस हे? अब का ट्रैक्टर वैक्टर के जुगाड़ ल कहिथस वो, पुराना पैसा ह नी पटे हे, जब तक पैसा नी पटाबे, जब तक मैं ह ट्रैक्टर लेगबे नी करंव कहिथे। अब करों ते का करों, मोर दिमाग ह काम नी करत हे। अइसे करो, सबो कोई चलो खेत में, सबो कोई चलो, रापा कुदारी गैंती धर के, आय, खोद खोद के, हम ही मन खोदबो रे भाई। अब वो टूरा कहाँ हे भाई ह? हम नहीं जानन कहाँ गे हे। अउ ओखर डौकी ह एक शब्द कुछ भी बोलबे त लड़े बर एकदम चुंदिया चुंदिया के लड़े बर एकदम उतावली हो जाथे, हैं? मैं उहाँ लाए हंव, मैं पढ़े लिखे हंव, मैं बहुत बड़े घर के हंव, हैं? अइसे कहिके को रंग रंग के गोठियाथे। ले चुपचाप रे, कहाँ नहीं हस का रे? रे भाई, अरे सुन तो जी। बुला ना, घुसरे रथे दिन भर। का होगे भैया, का होगे गा? अरे सुन तो। हाँ। वो ट्रैक्टर बर गे रहेंव धान ला, मतलब खेत ला जोत दिही कहिके। हाँ। है ना? हाँ। त पुराना पैसा नी पटे हे, जब तक पैसा नी देबे, पटाबे, जब तक मैं जाबे नी करूँ कहिथे रे भाई। जा ते कन कोशिश करके ते देख ले। कैसे कथस भैया, तहीं तो कहत रहे गा, पटा डरे हंव मैं पैसा ल कहिके, कैसे गोठियाथस? अरे कहाँ पैसा पटे जी, तोरे शादी बर बिहाव बर तो कर्जा करे रहेंव दादा, ओला दे दे हंव पैसा ल मैं। तहीं कहत रहे भैया, पैसा उसा पट गे कहिके गा। अरे कहाँ पटे गा? हाँ। वो सब पैसा कौड़ी तो तोर शादी बर बिहाव म खर्च होइस, पूछ ले तोर भौजी ला। हाँ, ऊपर से हाँ। मोर पांच फर के घर के अलग से बेचाए हवे तोर बर बिहाव के वजह से, हैं? अब आज तो गोसैनी ना हे, तेन हे ठाड़ी काड़ी नहीं करे, जेन करथंव मैं सीधो में रांधंव पसाथंव खाथे, अइसे अब तुही मन दाई ददा असन हवा हमर, एक काम करी, त चला त फेर चली, त फेर का करब? चलो, ठीक है, चलो। जान, ओ सोए होही। हाँ। हाँ, वो तोर मेहमान हा, तेला उठा। तहूँ कैसे कैसे गोठियात रहिथस भौजी, ओखरे डहर इशारा रहिथे तोर हाथ उठावो। अउ का? त, चलो, चलो फिर खेत धान, चलो, रापा कुदारी ल धरो, नहीं, चलो। एक पइत महूँ मन आके देख लेते, कतरे ले खेते मन, हाँ। ले चलो। हाँ, खेत में कहीं मान जा, ट्रैक्टर वाले हे त मोर तो विश्वास करी। ले चलो, ठीक है? चलो, चलो। ले बा, चला। हाँ, चलो। नहीं वो। रापा कुदारी में। हाँ, ले, ले भैया, मैं बला के लात हूँ ला। हाँ, चलो। एती आ तो। नहीं वो, एती आ तो। हाँ जी, का हो गया? हाँ, का हो गया? काई कुछ खाए बर लाए हस का? दे ना, दे ना, दे। एला तो खाली खाए पिए के ह सूझे रहिथे गा। जब ले शादी करके लाए तब ले खाली खाए अउ पिए के सूझथे। मोर बात ला सुनबे। भौजी, काबर लड़ाई झगड़ा होत रहता है? जब ले शिकायत करत रहिसे भैया सो महूँ ल बतात रहिसे, एक काम कर, रापा, गैंती, कुदारी धरी अउ चली खेत। भैया ट्रैक्टर नहीं मिलिस कहत हे। अब हो सकथे मोर सो कहीं उहाँ मान जाए त मैं उहें मनवा लेहूँ ओला। ठीक है, अब देख, घर में लाए तो काम बूता तो करेच ला पड़ही, तभे तो बनही। ए दे, अहू आगे खोरवा भाई। 100 रुपया देना गा। ए, मैं पागल हो जाहूँ एखर 100 रुपया के पीछे। अगर अभी 100 रुपया दे है, फिर 100 रुपया। बड़े हो सो तो मांगे कर। ले ले, कुछ काम होही ना, मुलाकात नहीं दे दे। देना गा, तब मुलाकात नहीं होइस देना। हाँ, ओ दिन महूँ ला लेगे रहिस ना। खर्चा बर ओ दिन महूँ ला लेगे रहिस, 5 रुपए के ना, वो चुचरुन गोली दिवाए रहिस, दे देना जी, 100 रुपए दे दे। एला 100 रुपया दे हाँ, लेकिन खेत लेके जाहाँ वहू ला। तभे हाँ, ले चल, बनी। सबो झन चल। गटर में खेत में काम नहीं कर सकूं। ये कहाँ ले गई? अरे। एक बेचारा अपाहिज हे। एक काम करी, हाँ, चल जी, समझदार है। ले तो तैं भौजी से गोठिया, मैं थोड़ा देखत हूँ। भौजी। ते चिंता मत कर, हाँ, मैं बना डारहूँ, ले ते देवर जी आराम कर, हाँ, आराम से बने, वो फिर स्नैपचैट होथे ना, तेला चला, ठीक है? हाँ। मैं तोला देवाहूँ, 200 रुपया देवाहूँ, ठीक है? 200 भौजी। हाँ, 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 ठीक। ले चल, ठीक है। मैं दे मेर बैठा था तब फिर। ए जी, कहाँ हस वो? चल, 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 चल। चल। कहाँ रापा कुदारी तेला धर ले, चल, चल। ओला ते धर ले, मैं जात हूँ, ठीक है? हाँ, चल। मोर हाथ ना नाजुक है ना, काबर की। हाँ, हाँ, चल ले। ले, सामान वामान धर अब तक। अरे त तेला धर ले ना, जोज बोली, तेला ता धर ले, मैं धर लेवत हूँ, चल। ले, भारी डाले तो बड़ करही। ए भैया, सुन ना। हाँ। ए भैया के सजा ल हमी ल काटे ल पड़त हे। पहिली कहे रहिस पैसा ल मैं दे डरे हँव। बड़े हे ना जी, बड़े हे, कोई नहीं है, चल। चल, चल। दाई सोए, बाबू सोए, सोए जग सारा। जब ले तोरे संग मा बांधे मया के बंधना, फिर तो कतू आवत रहिथे तोरे। खुदा गे भैया। का खुदाई भाई? हाथ के कमात हन, कोई ट्रैक्टर वैक्टर पता करना भाई। नहीं तो पहिली के लागा बागा ला नहीं दे हस गा, तो ट्रैक्टर वाले ह मना कर दिस कहत रहे, त ये हमो मना हन खेत खार म। त ले नहीं का ट्रैक्टर वैक्टर पता करना भाई, कैसनो करके जोतवा देबो गा, हमन बहुत पछुआ गे हन जी। हाँ, ये तो पूरा सब के देख, पूरा जोता उता गे हे। हाँ। देख ना जी। हैं? धान वान छिता गे पूरा गा? हाँ, पूरा छिचा गे धान उन ह। अरे जा ना देख ना, धान छीट डरे हन, सबके खेत मन जोता गे हे। हाँ। एक आध झन ट्रैक्टर वैक्टर वाले पता करना भाई, नहीं ते साल छूट जाही हमर किसानी गा। वहाँ से तो ट्रैक्टर हे, जा ना, हमन यहाँ धूप में तपत हन भारी, जा मांग के लाबे। गाँव काम वही है। जा ना, जा ना। हाँ, जा, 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 जा। जा पूछ के देखो, जा। अच्छा ना, कल तो लागा गट्टर है, तो बोलिए है। अरे जा ना, जा ना, ते जा ना, ते जा ना। जा ना, एक तनिक देख। ले तो जात हो, दे दिखा से ट्रैक्टर वाले से लग गई आप। ले जा, जा। सुन तो गा, सुन तो गा, सुन तो गा। आओ भैया। बंद कर दो, थोड़ा बंद कर दो। अरे का हो गे? मोर बात ला सुनबे गा? बताबे गा, का बात हे? हमन ला खेत ला जोतवाना रहिस हे रे भाई। त सुन ना। हाँ, बोल ना, बोल ना, बोल ना। मोरे भाई आ रहिस हे का तोर सो गा? तोर भाई आ रहिस हे। हाँ। अउ तोहू हा, तैं तो नहीं आ रहे हे, जो हाँ। अलग बात हे। हाँ। तोर भाई आ रहिस हे मोर मेर गा। हाँ। वो जोतवा दूँ, खनवा दूँ, इसे ठीक हे। हाँ। अरे यार, तोर भैया ह लागा बोड़ी करे हवय, पैसा ल देबे नहीं करत हे, अउ तैं कहिथस ट्रैक्टर ला मोर खेत म लेग कहिथस। कैसे बात करथस तैं यार? मोर भैया तो बोलत रहिस हे पूरा ट्रैक्टर उट्टर के पैसा दे डरे हवं, तैं कैसे बात करथस? एक रुपया नहीं दे भाई, माँ कसम, पूरा 95,000 रुपया मोर लागत हे यार। गत ला मारत हे भैया ह गा, ये तो अलग तपस्या करवात हे। मैं नहीं जोतंव भाई, मैं जात हूँ यार, मैं यही खेत ला जोतत हूँ। हाँ। अगर पैसा देना होही तो मैं मान जाहूँ, मैं जोत दूहूँ। ले रे भाई, अब मैं घर के मन ला अउ पूछ के आवत हूँ, जा, ले। जा। ओहो, अब देखो, अब भाई ला भेजे ट्रैक्टर बर, हाँ। अब कोन जनी ओकरे से मान जात, मान जा रे भाई। मानही त मानही रहा, नहीं मानही त कैसे कर पाते, तो करते हैं। हाँ, चल। तो भैया। आए? मानिस का? अरे वो तो ठीक, सुन ना। हाँ, हाँ, का हो गया? ट्रैक्टर वाले मानबे नहीं करत हे। का करत हे? वो तो लागल आनी बानी के बतात हे। ये नहीं तो मानिस जी। नहीं मानत हे भाई। अब कैसे करबो अब? मोला तो समझे नहीं आथे यार, तरह लगे एकदम घाम। बहुत समझ नहीं आथे। पूरा घामे घाम, तब कैसे करे जाएगा? वही तो बहुत समझ में नहीं आथे। बड़ा समस्या हो गई वा, लागा उगा बहुत ज्यादा हो गई, तैसे कस कहानी। हाँ। हाँ, तब कैसे करे जाएगा? यही बता ना जी। अब नहीं मिलत हे। है ना, तब रोज धीरे धीरे आके करबो, तब सब निपट जाही काम। का करबो, कैसे करबो भैया? मोला तो समझे नहीं आथे। अरे, बहुत समझ नहीं आथे। भैया। हाँ। आय? काय करथो तुमन का अतका बेला बिहान हा लागे का? आओ, हमन तो ये बैठे रे। ते टेचराई, टेचराई मत बोले कर। हमन सबेरे ला के खातू कचरा धान वान सब कट डले हन। ये ट्रैक्टर नहीं मिलत हे, हमन चिंता में पड़े हन। फिर अउ ते सबेरे से काय करत हो किधर रे? उल्टा सीधा बोलथे। का उल्टा सीधा बोलत हे भैया? अउ घर म भात हे नहीं, ये भूख लगत हे मोला। हैं? रांधे गढ़े कुछु नहीं, अउ इही डहर आ गे होगा। चुप रे, अब बोलो, चलो भाई, ट्रैक्टर वाले कर चलो, उठो, चलो भैया, ट्रैक्टर हाथ जोड़ ले, हाँ, चलो, चलो। ले चलो, चलो ट्रैक्टर वाले। सामान ला तो धर लेवा, इतना खुशी में हूँ, मन ला भुला था। भैया, रुक तो जा। अरे, फेर का होगे तुमन ला? मोर जोतन तो दा। अब बता। जी, जा ना, बात करबे, जा। अरे ले, हमन तो बात कर रहे, तुमन जावा, बात करो। बतावा। तू रे पारी जावा। अब हमन तो कई डरे। हमर खेत ला जोत दे ददा, तहाँ हमन तोर पैसा लागा बोड़ी सब ला छूट देबो रे मोर भाई। अरे। तोर पैसा हा कहूँ नहीं जावय, पर अभी के जोन चलत हे तेन आज के समय ला तो तहाँ तान दे। हैं, धान पान सब चीज बो डरे हैं, अउ नहीं होही धान, अब जबरन हमन हे हो जाबो। हाँ, हाँ, सही कहत हस। सुन बे मोर बात ला वो। हाँ। तो डौका पैसा लगत हे 90-95 हजार, तेकर पैसा कोन दिही? 90-95 हजार लगत हे। तब फिर का? वही शादी बर कर्जा कर रहे हैं, तिही पैसा हे, ये धान बेचाही तो हम दे देबो। भैया, धान ला बेच के हमन मोर तीन चकिया बेच देबे न का, हो जाही। हाँ, हाँ, अरे चुप रे। चकिया का काम दिही, ओकरे ले चल भाई, ले जोत। एक काम कर, हाँ। मैं जोते बर दे दूँ, हाँ। लेकिन नगद पैसा लूँगा। ले चल, एकर नगद। ठीक है? हाँ, ले। हाँ, ले चल। चलो खेत में चलो, चलो। चल जोत दे भाई, चलो। चलो, चलो जी, चलो जी। जल्दी काम हो गया। हाँ, हाँ, चल। ये साले पेटो गड़बड़ावत हे, ढोल ढोल के खेत ला जोतना जरूरी हे। ए, ए, साढ़ू भाई, आ तो, आ तो, आ तो, आ तो, आ तो। ए, कनी कहा ना? हाँ, हाँ, काय बता? अरे, मोर पेट कस के पिरात गा, थोड़ा ट्रैक्टर लेना, ढोल ढोल के खेत में जोत देते, दिया ना? हाँ, हाँ, हाँ। ठीक है? हाँ। जोत देबे ना? ले चल, ठीक है, तो जोत। मैं ओती हाथ में पड़। अरे, तो मालिक कहाँ गए गा? कहाँ गइसे गा? भाई डर के। तो कितना होइस गा एकर खेत के जोतौनी? 1 घंटा लगिस हे। 1 घंटा? हाँ। त सुन ना भैया, अब वो तोर मालिक ह त नहीं दिखत हे, त 1 घंटा लगिस हे ना? हाँ। ए ले भाई, मोर भाई ऊपर विश्वासे नहीं करे वो ह गा, तब काय करबे, मोही ला देखे ताके ला पड़त हे भाई। हाँ। त ए ले तोर सेठ ला दे देबे, हाँ। अउ पहिली के पुराना पैसा ला ना, धान पान होही, त फिर देबो कहिके, कहिसे कहिके कहि देबे तोर भाई ला। हाँ। ठीक हे? हाँ। हाँ, ले भैया, त फिर जात हन ना। जय राम। हो गे ना? हाँ। हाँ, ले चल, ले चल।